पारा शहर के वधंदड़ मसदन ते ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस घुराई हुई। वधंदड़ बदमनी शहर बहराड़ी जा समूरा रोड खंडरात हुजण समेत रेवेन्यू ऐं ॿियनि सरकारी ऑफिस में रिश्वत खोरी सेप्को जी ज़्यादतियुनि समेत केतिरनि ई मसइलनि ते ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस घुराई वई। मकामी होटल में कोठायल एपीसी जी सदारत JUI जे अमीर मौलाना गुलामुल्लाह हालेज भी कई, जंहिंमें पीपल्स पार्टी, PTI, PP शहीद भुट्टो, MQM जमायत इस्लामी, शहरी इत्तेहाद तहरीक अमन कमेटी समेत ॿियनि पार्टियुनि ऐं तंज़ीमुनि जे अॻवाननि शिरकत कई। उन मौके ते अॻवाननि मौलाना अब्दुल क़यूम हालेज भी, मोहम्मद सालेह ईंदड़, मुबीन बुलो, मियां अब्दुल कवी ईंदड़, रफ़ीक अहमद सुमरो, इसाक जिस्कानी ॿियनि ख़िताब कंदे चयो त पनवाकल जे केतिरनि ई ॻोठनि जे 12 सालनि खां बिजली कटियल आहे। तालका इस्पताल में सहूलतुनि जी अणाहट सबबि मरीज़ सख़्त परेशान आहिनि। हुननि चयो त इस्पताल में मैटरनिटी होम में ऑपरेशन जी सहूलत नाहे। लेडी डॉक्टर ड्यूटी बदिरां ख़ानगी क्लिनिकूं हलाइण में मसरूफ़ आहिनि। हुननि इहो बि चयो त पनवाकल ऊंदहि में ॿुॾल आहे। खंडरात जो शहर थी चुको आहे। PP हुकूमत पारां करोड़ी रुपया मिलण बावजूद तरक़ियाती रिथाउनि में शहर खे नज़रअंदाज कयो वियो आहे। कॉन्फ्रेंस में हुकूमती धुर जी नुमाइंदगी कंदड़ PP तालका सदर मियां अब्दुल कवी मौक़िफ़ ॾींदे चयो त कंहिं बि माण्हू खे पुलिस खां शिकायत हुजे या रेवेन्यू में रिश्वत जी निशानदेही समेत किथे बि का ग़लती हूंदी त हू उन मुतासिर सां गॾिजी भी पंहिंजो किरदारु अदा कंदा। ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस तरफ़ां मजमूई मसइलनि ते तबसरे बाद एक्शन कमेटी जोड़ण जो ऐलान कयो वियो, जंहिंमें सभिनी पार्टियुनि जा ॿ मेंबर जोड़िया विया, जेकी शहर जे मसइलनि जे हल लाइ बाज़ाब्ता तौर ते तहरीक हलाईंदा।